जब लिया के घारी में पानी जौन तेजवा बाल्टी हमने के मिलल बाटे 10 लीटर आ ऊ तू बाल्टी ले आइयो ऊ बाल्टी में 10 लीटर दूध तू है आ रात के तू अगर के फ्राई कर के मलाई ले आइयो आ दुरु मर्द में सूत के खाई न नु इस साले हमरा घेवड़ा खाई साले हमरा के पागल समझता कदो दिन भर चराई भाई पहुंच के तू ही है सब भौंसी के दिन भर मुंह बांध के चराई आज जैसे साँझ होई बाल्टी लेके तू है बैठी है बैगो यादव जी के लाठी उठाई आ सब थुथुने पो देखो तनी कैसे दूह लेता अरे सारे का अरे भैंस उतना दूध देती है 10 लीटर हां आ जब ते भैंस के थुथुर में मरबे तो दूध जियान होई कि ना रे तो हमरा हिस्सा में मार या चाहे काटी ते हमरा हिस्सा में कथि करे के बात कर अच्छा यो काम कर का इहो बात तो हम मानी अपन लो अब सब कुछ हिस्सा लागल हल्ला गई साले के बात रखते बोली हमरा से हां ना हम बोलम तोरा से देहु हम समोस हां ए मेरा रू चलो भाजा खा लेता हूं साले होई सीधा उखाड़ दे हम का रे अभी और कुछ बाकी और कुछ में फट अरे बेउदा घर में रहिया का गई कथि ना एगो घर रहे त घर में हिस्सा ले ली हां जमीन में हिस्सा ले ली हां एगो कमर रहा कमर में हिस्सा ले ली अच्छा एगो छोट पानी रहा ओकरा में हिस्सा ले ली हां अब घर में बचिए का गई भौजी सब साला पानी छोड़ी हमारा बोला सब खा रहे कालर छोड़ साफा तारा के आराम से कहतनी अभी भौजी में से हिस्सा लगावे साले तोरा में हिस्सा कैसे बोले कैसे हो ए मेहरारू हमार ई अगर से बियाह भइल बा हमार अच्छा तो साला तोर हिस्सा कैसे भइल तारा शादी चौड़े में भइल बा की अलगे में चौड़े में शादी भइल बा हां तो कौन भाई अपना बड़ भाई के बियाह में सो बोलिए बोल के तोरा हिस्सा लेवल रे ऐसा कौन लइका ना हो जे भौजाई में हिस्सा ना ली भाई के लेवल हिस्सा भोले में ना लेला पूछ पे है भर ना लेवेला हो लेवेला अब कहता लेवेला के कहता लेवल पूछना जे कहता नु वो अपने भौजाई में हिस्सा ले लो हम तो ले ले तू फट मन हिस्सा लेबे लेबे करे ए भाई को कह दे 5 साल से चलाता ताले तारा शादी में हम दू जोड़ी पाड़ा बिकाई बा एकरा शादी ना पता त हमर बाबूजी दू जोड़ी पाड़ा बेच बेच के अगुआ के खियावत में अपनाई से देखी ना जोड़िए देख के देखी नहीं पसंद के शादी हो ई दू जोड़ी पाड़ा बिका के घूस पर शादी भइल बा ए बेउदा ए एटीएम मामू तकरा बारे उ कुछो जल्दी फाट में कि ना अच्छा मना मरबे ना माने रे बे भाई बस साला बोल हमें हिस्सा कितना लगी रे एहू में हिस्सा लागी तो कितना लगी हिस्सा में एक जने कमर पर से नीचे ले आ एक जने ऊपर ले माने आधा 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 अच्छा रुक मेहरारू अरे हटाइबो बताई ना तू ढोरी हो कि नार हो सब लोग मौगवन के स्टेज पर पाते मतर हाउ हाउ पैसा धरावेला ए बे भईवा का हो देख आई ढोनी पर से नीचे हमारी हिस्सा हो गई हां और ढोनी के ऊपर से तोर हिस्सा हो गई हमार हो गई हां लेकिन एगो काम हो भइयो अब बोल तू इतना पैसा ऊपर मत इतना होइए पैसा साला इतना पैसा कमर पर से पहले ढोनी पर से चाल भार करिए भईलो सारा हिसाब बंटवारा तोरा मन से लागल बा हां एगो ही बंटवारा हमरा मन से मांगी ना तई ढोनी के नीचे कर चार आगुन में तोरा कथि जाई छौ सारे आंगन में सब कुछ बारे तोहरा बाप के संपत्ति बिकाता हमें अच्छा चल तोरे बात मानी हां ढोनी से नीचे हमार हां ढोनी से ऊपर तोर हमार आ ढोनी से नीचे साला ते आ गईली अच्छा तो समझिए साला मेला में दौड़ा दौड़ा के मारे आ एगो बात सुन ले बोल अगर ढोरी के ऊपर तू चल गईले तो पूरा मेला छोड़ी गांव में दौड़ा दौड़ा के मारे इतना बात याद कर ले ठीक बेटा अब हे पर से ऊपर बाप है बस जब हम बड़ा साला ही चुबुर चुबुर बजइले बा अब ना छोड़ अरे भैया हमारे हिस्सा में जाता रे एक बार कह दिन इतना पर से ऊपर हमार हो अच्छा तो उतना से नीचे हमार हो नु आ तोहर हो चल ठीक ओमे हम जइबो ना करे अरे जन्नत हम हूं मैं जौन पूरा